हो हा हा आ जिया जिया या सीता भाई जिया आरी कौना माँ से अब बोलली कोई लिया आ कौन माँ से मोरावा नाचे हो कौन माँ से हो खेला पूजा नामा तमाई के भवानावा शोभेरा कौन माँ से हो खेला पूजा नामा तमाई के भवानावा शोभेरा अरे सुनिए सुनिए जयशंकर भाई, अरे वासुदेव भाई के बता दे, रितेशो जी के बता दे, विनोद बिहारियों के बता दे, प्रमोद जी के बता दे, हमार सुनील बाबा के बता दे तनी कि जाके सुखदेव से कह दिए कि कौना महीना में कौन चीज ठीक लागेला। जय हो जय हो। हो हा हा चैत मासे बोलली कोइलिया सावन मासे मोरावा नाचे होरा चैत मासे बोलली कोइलिया सावन मासे मोरावा नाचे होरा आगे कहिए प्याजी आयासी मास हो खेला पूजा नामा तमाई के भवानावा शोभेरा जय हो मैया। आसीन मास हो खेला पूजा नामा तमाई के भवानावा शोभेरा
जेला हो राम। जय जयशंकर भैया, जय हो जय हो। आई हमारे रविंदर जी भी साथ में आशा जी वाड़ी प्रमोद जी और सबकर नेह प्रेम के साथ हमार निशा जी जयशंकर जी सबकर सहयोग से ये माई के दरबार सजावल गइल बा। हमनी के तरफ से ये अपने लोग के सेवा बा। माई के न्योता आइए न्योता के लेके हमनी का दरबार में पहुंचल बानी। जय हो। हो बेली फूला लह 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 के चमेली फूल रंधावा साजे हो राम। बेली फूला लह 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 के चमेली फूल रंधावा साजे हो राम। ओढ़ल फूल ले के सेवा खावा
स्टूडियो मोतिहारी मोतिहारी।